कुछ कर गुजर जाए के सपना ओही देखथे, जेन ओला पूरा करे बर दिलो जान से ओखर पाछू जुड़ जाथे। अइसने एक सपना लेहे प्राकृतिक सुंदरता ले परिपूर्ण छत्तीसगढ़ के गौरव उत्तर बस्तर जिला के जगदलपुर ब्लॉक मुख्यालय ले लगभग 20 किलोमीटर दूरिहा ग्राम पुसपाल म रहइया युवक अपन सपना ला पूरा करे बर निकल पड़े हे। 18 बरस के युवा अस्तु नाग के सपना हे के वो पूरा छत्तीसगढ़ के भ्रमण कर छत्तीसगढ़ के बारे म जानही। अपन माता पिता के एक बहन अउ भाई म अस्तु छोटे हे। परिवार के आर्थिक स्थिति कमजोर होए ले सपना पूरा करना मुश्किल होवत रहिस। अइसे म अस्तु अपन दोस्त मन ले सपना के बारे म शेयर करिस, त उनकर दोस्त मन ह अपन दोस्त के जुनून ल देख कोनो ह साइकिल त कोनो अपन मोबाइल दे दिहिस, जेकर बाद अस्तु अपन दोस्त के साइकिल म सवार होके अपन सपना ल साकार करे निकल पड़े हे। अस्तु सफर के दौरान के वीडियो बना अपन यूट्यूब सोशल मीडिया म अपलोड करत हे, जेला लोगन काफी पसंद करत हे। अस्तु कहिस के कुछ कर गुजर के सपना हे त हिम्मत नहीं हारना चाही, बल्कि जुनून अउ जज्बा ले ओला पाए म जुट जाना चाही। कभू-कभू बड़े-बड़े सपना भी जुनून के आघू छोटे पड़ जाथे। अस्तु 4 दिन म लगभग 250 किलोमीटर के सफर तय करके बालोद जिला के डौंडी नगर पहुंचिस।